मानव किशोर स्वर्ण इसरानी स्वामी लीलाशाह महाराज जी 143वें जयंती पूरे देश भर में उत्साह सां गॾु मनाई रही है। हिन उपलक्ष्य में जगह जगह ते घणी आयोजन थियल आहिनि, संकीर्तन यात्राओं भी निकिरनि। हींअर बीठल आहियां मथुरा जे स्वामी लीलाशाह सिंधी धर्मशाला में। ये धर्मशाला खुद स्वामी लीलाशाह महाराज जो सपनो हो, उन्हनि जो खुद एक ध्यान हो कि मथुरा ब्रज भूमि है, हिते एक सिंधी धर्मशाला ठहणी घुर्जे। तो 1973 के आसे पासे यह धर्मशाला ठही। उन ही दौरान स्वामी लीलाशाह महाराज ब्रह्मलीन भी थी आया, पर हुननि जे ये सपने के अॼु सभी ॾिसूं पिया। हिन स्वामी लीलाशाह सिंधी धर्मशाला में अॼु स्वामी लीलाशाह जयंती जो उपलक्ष्य में कार्यक्रम शुभारंभ थियो आहे। ओ प्रेमी प्यारा प्रेम सचो स्वामी लीलाशाह। जगह जगह ते संकीर्तन यात्राओं भी हलन पयूं। इन ही क्रम में मथुरा में भी संकीर्तन यात्रा निकरे पई। जगह जगह जो उनजो स्वागत थियनि पियो। ॿारनि जो घणी उत्साह है, महिलाओं जो घणी उत्साह है। सभी गायण वॼण सां गॾु पूरे स्वामी लीलाशाह महाराज जो जयकारो लगाइनि पिया कि जेको चईनो लीलाशाह तंहिंजो थींदो बेड़ो पार। तो संत शिरोमणि लीलाशाह महाराज जो 143 जन्मॾींहुं मनायो वञे पियो। मथुरा शहर में सभिनि भाउरनि ॾाढी धूमधाम सां हिन त्योहार खे मनायो आहे। सॼे शहर में शोभा यात्रा निकिती आहे, हर जगह हुननि जो स्वागत थियो आहे। ऐं अॼु जेको माण्हुनि जो उत्साह ॾिठो आहे उहो तमामु सुठो आहे। ऐं मां सम्झां थो अॼु हर के माण्हू खे जागृति आहे कि असांखे पंहिंजे संत शिरोमणि जो असांखे जन्मॾींहुं धूमधाम सां मल्हाइणो आहे। असांजे सिंधी समाज जा संत शिरोमणि स्वामी लीलाशाह महाराज जी अॼु 143 जयंती मनाई वञे पई। स्वामी जिन हमेशह ग़रीबनि जे भले लाइ ई सोचींदा हुआ ऐं शिक्षा ॾींदा हुआ। स्वामी जिन हमेशह ग़रीब न्याणियुनि जी शादियूं धूमधाम सां करायूं ऐं हर असांजे समाज खे इहो ई संदेश ॾिनूं त भाई न्याणियूं अबला आहिनि, इन्हनि खे जेको आहे न सतायो। स्वामी लीलाशाह जयंती के उपलक्ष्य में घणई शहरनि का जेका श्रद्धालु आहिनि, भक्त आहिनि, सिंधी समाज सां जुड़ल आहिनि, अॼु हिते स्वामी लीलाशाह सिंधी धर्मशाला में रुकल आहिनि। त हिन ई विच में हिकु असां सां गॾु इहो बीठल आहिनि भाउ, ऐं हिननि खां पुछंदासीं कि किथां आयल आहिनि ऐं अॼु जे कार्यक्रम जे संदर्भ में उन्हनि खे कीअं लॻियो। त सभिनि खां पहिरीं ॿुधायो तव्हांजो नालो छा आहे? मुंहिंजो नालो प्रमोद जी चंद्रभान गुंडिया। प्रमोद जी, तव्हां ॿुधायो तव्हां कहिड़े शहर खां आयल आहियो? असां पुणे खां आया आहियूं। पुणे खां आयल आहियो। त अॼु तव्हां ॾिठो त स्वामी लीलाशाह जयंती जो उपलक्ष्य में कार्यक्रम थियो आहे, तव्हांखे कीअं लॻियो आहे? ॾाढो सुठो लॻियो। अच्छा, स्वामी लीलाशाह महाराज जी कोई अहिड़ी ॻाल्हि सुणी जेकी तव्हांखे वधीक वणंदी हुजे? उन्हनि जी छा महिमा, उन्हनि जी महिमा अपरंपार आहे। त हिननि चयो स्वामी लीलाशाह महाराज जी महिमा अपरंपार आहे ऐं सचमुच जेको बि उन्हनि जी शिक्षाउनि खे वठी लाहींदो आहे उहो आनंदित थींदो आहे। हिन ई क्रम में मथुरा में भी संकीर्तन यात्रा निकिरे पई। इन तरीके से पूरे जगह जगह ते स्वामी लीलाशाह महाराज जा जयकारा गूंजन पिया।
स्वामी लीलाशाह जयंती ते अॼु असांजे सिंधी महाराज स्वामी मोहनलाल जी अॼु कार्यक्रम संपन्न करायो आहे। त ॿुधायो अॼु जे कार्यक्रम जे बारे में। अॼु जो कार्यक्रम स्वामी लीलाशाह जयंती मथुरा शहर में मनाई वञे थी पई। स्वामी लीलाशाह संतनि में हिकिड़ो उच्च नालो आहे और उन्हनि जो जन्म 1880 में थियो हो और देहावसान यानी 1973 में उन्हनि गोलोक धाम वास कयो। ये स्वामी लीलाशाह सिंधी धर्मशाला जो विशाल हॉल है जैमें सभी अॼु स्वामी लीलाशाह महाराज जा गीत भजन भी गायन पिया। पूज्य स्वामी लीलाशाह महाराज जी अॼु मनायो वियो। इन जे अंतर्गत सुबुह जो 8 लॻे सिंधी समाज जा नर नारी सभी स्वामी जी जे डोले सां सत संकीर्तन कंदा पूरे शहर जो भ्रमण करे वरी वापसि स्वामी लीलाशाह सिंधी धर्मशाला ते वापसि आया आहिनि। ऐं हिते स्वामीनि जा प्रवचन जे अलावा कुझु सांस्कृतिक कार्यक्रम थींदा ऐं बड़े धूमधाम सां स्वामी जो जन्म मनायो वियो आहे। मथुरा शहर में सिंधी सॼा परिवार सब मिली करे लीलाशाह जयंती मनायूं पिया, जंहिंमें कि सभिनी भाउर भेनरूं ख़ासि करके महिलाउनि इलाही नची करे ॻाए करे इलाही धूमधाम सां अॼु लीलाशाह जयंती मनाई वई आहे। तंहिंजी कि सॼे देशवासियुनि खे ॾाढी ख़ुशी पई थिए पई, असांखे बि ख़ुशी आहे। तंहिंजे सां सभिनी देशवासियुनि खे मथुरा वासियुनि खे ऐं ब्रजवासियुनि खे बि लख लख वाधाई था ॾियूं। इन तरीक़े से स्वामी लीलाशाह महाराज जी शिक्षाउनि खे वठी करे ही सॼो सिंधी समाज हरिएकत्रित थियो आहे। ऐं हिन तरीक़े से पूरे देश भर सां गॾु गॾु मथुरा में भी स्वामी लीलाशाह महाराज जो जन्मोत्सव घणी उत्साह सां गॾु मनायो आहे। अहिड़ी ख़बरनि लाइ तव्हां जुड़ियल रहियो मूंसां गॾु ऐं ॾिसंदा रहियो सिंधी नॉलेज। ऐं अगरि ही वीडियो तव्हांखे सुठी लॻे थी त लाइक कजो, कमेंट कजो ऐं ॿियनि सिंधी भाउरनि ताणी बि हिनखे शेयर कजो। ऐं चैनल सां गॾु अगरि नवां जुड़ियल आहियो त सब्सक्राइब ज़रूरु कजो। ऐं अहिड़ी सिंधी ख़बरनि लाइ तव्हां जुड़ियल रहियो मूंसां गॾु, ठहियल रहियो मूंसां गॾु ऐं ॾिसंदा रहियो किशोर स्वर्ण इसरानी सां गॾु सिंधी नॉलेज।